दार नानिस, दार ल उलद के गिस हे, साग के नानत ले दार सन रफा दफा। पतरी म भात नहीं, साग वाला आइस ते कथे, "भात नान," कहाथे वो। भात नानिस, साग दिस, दार के नानत ले साग सन खाय, साग के नानत ले दार सन खाय, ये पार अउ बइठे रहय ते मन सब भोकवाय। ये तो खात हे गा, एमन सब देखत हे। ओकर बाद ओ मन खाइन। शिव जी जेवनासन बइठा रहिन, शिव जी कथे, "ढेड़हिन सुवासिन मन ला का साग हे वो?" कथे, "रखिया बरी मुनगा तो हे महाराज।" शिव जी कहे लगे, "मैं बरी वरी नी खांव," किहिस। तब मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुम रखिया के बरी ला। खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुम रखिया के बरी ला। सुना, शिव जी ल जेवनासा करवाइन, बरी बनाए के घलोक तरीका हे। अच्छा घाम करत तब बरी ल बना।